दिखत हे, अरे, देखो संगवारी हो, ये दे। ये अपना व्हाइट वाला, ये वाला। ये 120 रुपये पाव। पूरा केक, केक संगवारी हो, सब्सक्राइबर हे। सब्सक्राइब करे का लड़का। हाँ। अरे, बेचारा दुकान वाले बेटा लड़का हो संगवारी हो, सब्सक्राइब करे हमर चैनल ला। अगले बार आ रहे हैं केक ले बर मोर बर्थडे में। भैया सब्सक्राइब करके रखे। तो संगवारी हो, परी के केक लेवा गे। और देख तो, खुश हो जा बेटा, गुजू, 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 गुजू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे मोर परी बेटू के बर्थडे हरे संगवारी हो, आज 13 दिसंबर हरे। तो हमन आहन एकर बर्थडे के जो सामान चाहिए ओकर शॉपिंग वॉपिंग करे बर आहन संगवारी हो। तो सब नाश्ता पानी अउ जो भी केक वगैरह है सब, वो परी के बर का गिफ्ट लेबो तेकर सब के व्लॉग बनही आज संगवारी हो। तो चलो लास्ट तक वीडियो में बने रहो, और जेन जेन मन चैनल में नवा हो तेन तेन मन चैनल में जल्दी से सब्सक्राइब कर लेवो। तो चलो संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहो कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहले हमन आ हवन जो भी नाश्ता पानी देना है ओकर बर मिक्सचर विक्सचर खरीदे बर आन संगवारी हो। तो ये दे हमन बेल्ला में आ हवन, और यहीं से व्लॉग बनाना स्टार्ट करे हन संगवारी हो। ये दे कृष्णा टॉफी रेस्टोरेंट में आ हवन हमन ह। ये दे संगवारी हो, ये है। ये अभी तपई तो। तो संगवारी हो, मोर परी बेटी का आज बर्थडे हरे संगवारी हो, तो हमन आए हन संगवारी हो ओकर बर केक खरीदे बर। तो चलथन संगवारी हो, हमन दुकान में आ गए, अब मिलथन सीधा दुकान में। ये देखो संगवारी हो, हमन जस्ट दुकान के ही सामने में खड़े हन, अब हमन केक खरीदथन। फिर साल में तो एक बार आथे संगवारी हो, प्रथम ईयर्स, मतलब पहली साल के होवत हे, 1 साल के होवत हे हमर लइका ह, तो जाहिर सी बात है बर्थडे तो मनाएंगे ही। ये देखो केक, कितना मस्त दिखत हे। ये अच्छी ते बनाना मिले थे, ये मन तो छोटे छोटे। ये ले, ये ले धर ना। तो संगवारी हो, केक ले बर आहन। कैसे? केक ले बर आहन ये रे। नहीं बेटा, तुम। महुआ हम केक ले बर। कतका मस्त मस्त दिखत हे। ये दे कहाँ रे सोना के परत चघही तइसे। मिठाई तो ही कुछ भी वही एकदम मतलब। स्पेशल पैक है माँ। स्पेशल अच्छे ना। संगवारी हो, ओती बर केक चलत हवे, परी एकदम। तो थोड़ा देख। देखो संगवारी। उतार दो, उतार दो ना। ये दे संगवारी हो, परी के मस्ती चालू हो गई। एकदम अतलंग करत हे, तेकर सेती उतार दे ओला नीचे में। अउ मिठाई मन ला पूरा बता दे। कौन से खाओ, कौन से खाओ, मोर केक छाटत हमन ह, ओकर बाद हमन छाटबो वाले ला। हाँ। काला खाबे पापा? कथी वाला खाबे बता? कौन से वाला? बाकी मन तो नहीं है, बात तो। चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। ये संगवारी हो केक एकदम सुंदर सुंदर केक हे ये। ये दे बर्थडे केक। मस्त दिखत हे। कितना कितना वाला भैया? हाँ, एक नंबर दिखत हे रेड में। ये भैया के एकदम शॉप। मस्त मस्त दिखत हे, देखना तेला। भैया खुद बोलिस वीडियो बना लो इसे करके। केक है अच्छा अच्छा करके। हाँ। काजू कतली 400 रुपये आधा किलो, 800 रुपये। ये दे संगवारी। केक वही करने ये बार नया नया वाले डिजाइन है ना? काजू कतली। मस्त। हाँ। ये भी अच्छा दिखता है, नहीं खींचा। नहीं तो डेकोरेशन वाले। ये बलून संगवारी हो, 1 ईयर वाले, हैप्पी बर्थडे वाले जो लगाथे ते। फुग्गा वाले, अच्छा, हाँ। हमन पूरा ये डेकोरेशन करे बर रहिथे ते वाले हरे। मस्त भैया सब ला दिखावत बेचारा खोल खोल के, यूट्यूबर हरे का इसमें। तो ये देखो। एला देख, ये किशन का पतो देख लो, झिल्ली में कूदे रहो। वही दे। नहीं, छोड़ो उसको, छोड़ो। लाडू वाली के? अब्बड़ बदमाश हो गए, पता है? बहुत ज्यादा। हुई, बेटू जी, परी जी, एकदम मस्ती करत संगवारी हो, देखा ना, एकर बर्थडे हरे, तेकर सेती आज छूट दे देन पूरा। कइसन मस्ती करत हे, हैं? अउ का? डेंचुल ठीक है। पढ़ तब तक। ये मन कतेक कतेक वाला वही भैया? दिखाओ, 280 वाला ना? हाँ। 550। अच्छा। ठीक है। अच्छा, ये मन बढ़िया बढ़िया दिखत हे। चलते हैं जी, एक जी। अच्छा, 280 वाले सबो हो? सबो। पूरा। मोला दे मस्त दिखत हे। ये? हाँ, हाँ। मोला अच्छा दिखत हे। एकदम केक मस्त दिखत ना। हाँ, हाँ, तो बता, तो संगवारी हो देखो तो। अच्छा, बता परी, ते बता। कोई भी पसंद कर। कोई भी ला। कोई भी बेटा। दे। हाँ, हाँ। ये मस्त दिखत संगवारी हो, चलो यही पैक करवाथा। यही कर दे भैया, ये। हाँ, वही ले। कौन सा? ये वाला, अपन व्हाइट वाला। हाँ, वही। अगले बार आ रहे थे दीदी से बच्चा। हाँ, हाँ। देखो। अब देखो संगवारी हो, ये दे। कौन सा? ये अपना व्हाइट वाला, ये वाला। ये 120 रुपये पाव। पूरा केक संगवारी हो। ये पूरा खाही, देखबे ना, एको ठन नहीं बचाए, तोर बर तो नहीं बचाए जी। या ये ले लो। ना ते। चलही ना। चलही? हाँ। देखो कैसे तपत हो। बर्थडे वाले को खाना चाहिए। अरे, वो बोली नहीं खा। नहीं तपा, उई, छोड़ के चल देबो। रह रे भी है। केक खा। बिगाड़ दे। केक के बिगाड़। चल जा। बना दे। पूरा डेकोरेशन के सामान हरे संगवारी हो हा, जेमे पूरा सजाए वजाए के दे हवे ते, झालर वाला लगथे ते, अउ बलून वलून सब चीज, स्टार वाले बलून रहिथे ते, सब चीज हवे एमे। एला देखो, बैठ के चकरा के खेलत हे। ताज वाला मिल जाही? ताज वाला? जा नहीं रहा। ताज वाला देखता हूँ, एक वो है बस, ये है, 100 रुपये का रहता है। हाँ। कैसे बता? ये आएगा। उतना बड़ तो ज्यादा हो जाही। अरे बढ़िया। बहुत बड़े हो। ये आ जाएगा। पनीर या पाव का बीच में ऐसा नहीं, राइट में। 10 रुपये, 20 रुपये। टमाटर से सस्ता हो गया, पनीर भी सस्ती करो यार। बहुत ज्यादा बड़े हे, छोटे वाले भी आथे। ता छोटे वाले भी आथे। ओ मतलब मत रख। आप बोलो। हाँ, एक पाव। बस वही बस। चार। हाँ। नहीं, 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 मेरे को भिजवाओ। भैया लखौआ जी संगवारी हो दे। चलो बेटा, घर जाओ। हो गया? दोनों। ये देखो संगवारी हो, किससे नाम लिखा है? अंशिका। अच्छा, ब्लू कलर में दिखाई दे, अच्छा दिख रहा है। हाँ, हाँ, ठीक। निकाल ले मत। कुछ नहीं। हाँ? ये देखो, सब्सक्राइबर है। सब्सक्राइब करे का लड़का। हाँ। अरे, बेचारा दुकान वाले बेटा लड़का हो, संगवारी हो, सब्सक्राइब करे हमर चैनल ला। अगले बार आ रहे हैं केक ले बर मोर बर्थडे में। भैया सब्सक्राइब करके रखे। हाँ। नहीं है भाई, किटकैट है 10 का। ले। बड़ा वाला, बड़ा में। हाँ? बड़ा में। चल। हो गया। किटकैट। डेयरी मिल्क 90 रुपये। तो संगवारी हो, परी के केक लेवा गे। देख तो, खुश होता बेटा। गुजू, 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 गुजू। ए दे संगवारी हो, केक ले हन, अउ बलून वलून जो भी लेना रहिस, अतना ले हन। अउ भैया ला चॉकलेट दिस हे। बर्थडे गिफ्ट है। खेलत रहिस, त अतलंग करत रहिस, तेकर सेती संगवारी हो। हाँ, तो बर्थडे गिफ्ट दिस भैया बेटा। चलो, कुछ अउ लेना रहिस त दिखाहूँ संगवारी हो। चलो, वीडियो में बने रहो, ठीक है।